नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनीश्वरं। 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 नीलाञ्जने समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं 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 तं नमामि शनैश्चरं नीलाञ्जने समाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरां नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चरं नीलाञ्जनेयसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं
तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम् नीलाञ्जने समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनिश्चराम्।